लड़कवा को गावे गावे गावत हो सो 15 महीना में 15 साल से ज्यादा काम करवले बा केहू जवन ना करे पवलस के निरहुआ देखवले बा पूरा आजमगढ़ चमके लागल और सबके साथ दिखाते बा आजमगढ़ के बच्चा बच्चा दिनेश लाल यादव के साथ बा दिनेश भैया जिंदाबाद दिनेश भैया जिंदाबाद और तो लोग हमके चीना थे ना अरे भाई हम है भोजपुरिया जवान नहीं सहेला गुमान बाई बतिया के गावे गावे हाला निरहुआ रिक्शा वाला जेना गरीब संग करे इंसाफ हो ये चाची रहीला हम करे खिलाफ हो तब चाहे जान जाए चाहे प्राण जाए नहीं बढ़ल कदम पिछुआला।